अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नमा वलियुकुमुल्लाहु व रसूलुहु वल्लज़ीना आमनुल्लज़ीना युक़ीमुनस्सलात व युतूनज़्ज़कात व हुम राकिऊन। अल्लाह सईं जल्ल शानो फरमायो, बेशक तव्हांजो मददगार अल्लाह ऐं उन जो रसूल ऐं ईमान वारा क़ाइमु कनि था निमाज़ खे, अदा कनि था ज़कात खे ऐं रुकू कनि था रुकू कंदड़नि सां गॾु। छहें सिपारे जे अंदरि अल्लाह साईं जल्ल शानो फरमायो, हे ईमान वारो, तव्हांजो मददगार मां अल्लाह बि आहियां, मुंहिंजो रसूल बि आहे। वल्लज़ीन आमनू ऐं ईमान वारा, इन ईमान वारनि मां तफ़सीर रूहुल बयान, तफ़सीर जलालैन, तफ़सीर दुर्र मंसूर वारे बुज़ुर्ग लिखियो आहे त वल्लज़ीन आमनू मां मुराद हज़रत मौला कैनात मौला अली अलैहिस्सलाम जी ज़ात आहे, जेको मुश्किल कुशा असांजो हर वक़्तु मददगार आहे। माना अल्लाह बि मददगार, उनजो रसूल बि मददगार ऐं मुर्शद हैदर करार अली उल मुर्तज़ा बि तव्हांजो मददगार आहे। अल्हम्दुलिल्लाह, उहो मुश्किल कुशा मुर्शद हैदर करार जंहिंजी काबे में विलादत थी आहे, काबे में विलादत थी आहे। अल्हम्दुलिल्लाह, काबो शान वारो तॾहिं थियो जॾहिं हज़रत अली जी विलादत काबे में थी आहे। काबो बि शान वारो, अली बि शान वारो, पर काबे खे जेको शर्फ़ मिलियो आहे, काबे खे जेका इज़त मिली आहे, काबे खे जेकी वक़ार मिलियो आहे, उहो हज़रत अली साईं जे सदके मिलियो आहे। मुर्शद अली उल मुर्तज़ा जे तुफ़ैले काबे जी इज़त बुलंद थी आहे। हज़रत हैदर करार जी विलादत काबे शरीफ़ में थी आहे। अॼु जा मौलवी जेके मुश्किल कुशा हैदर करार जे विलायत जा इनकारी आहिनि, उन्हनि खे ज़रा गौर करणु घुरिजे त ॿुधो, मुश्किल कुशा जी विलादत काबे में आहे, तव्हां काबतुल्लाह ॾे मुंहुं करे निमाज़ अदा कयो था, होॾो मुश्किल कुशा जी विलादत जा इनकारी आहियो, मुश्किल कुशा जे विलादत खे नथा मञो, पोइ तव्हां काबे ॾे मुंहुं करे निमाज़ छो था पढ़ो, जॾहिं त काबो हज़रत अली जे विलादत जो जनमु आहे। मुश्किल कुशा जी विलादत काबे में थी आहे। ऐं मुसलमान, उहो मुश्किल कुशा मुर्शद हैदर करार शाह मर्दा शेर यज़दा कुव्वत परवरदिगार ला फ़ता इल्ला अली ला सैफ़ इल्ला ज़ुल्फ़कार, जंहिंजी विलादत काबे जे अंदरि थी आहे, पोइ जेकॾहिं तूं मुश्किल कुशा जे विलायत खे मञी थो त काबे ॾे मुंहुं करे निमाज़ पढ़, सदा पढ़। जेकॾहिं अली उल मुर्तज़ा जी विलायत खे मञी थो, मुश्किल कुशा जी विलायत खे मञी थो त काबे ॾे मुंहुं करे निमाज़ पढ़, पर जे अली जी विलायत खे नथो मञी त पोइ तूं इन काबे ॾे मुंहुं करे निमाज़ न पढ़, छो जो काबे में अली उल मुर्तज़ा मुर्शद अली उल मुर्तज़ा जी विलादत थी आहे। पोइ तूं ॿियो को काबो ठाह जंहिंखे पंहिंजो सजदे गाह बना। हे उन्हनि आशिक़नि जे लाइ आहिनि जेके 24 कलाक अली अली करण वारा आहिनि, हैदर हैदर करण वारा आहिनि। अल्हम्दुलिल्लाह, असांजो हर कील काल मुश्किल कुशा जी ज़ात सां आहे, हर वक़्तु उथणु वेहणु मौला अली जी ज़ात सां आहे। जेकॾहिं सुन्नी हूंदो पको आशिक़े रसूल ऐं मुश्किल कुशा सां मुहबत रखण वारो हूंदो, अली जे विलायत खे मञण वारो हूंदो, त पोइ काबे ॾे मुंहुं करे निमाज़ पढ़ंदो। पर जे उनजे दिलि में बुग़्ज़ आहे, अली जी ज़ात खां मुश्किल कुशा खां बुग़्ज़ रखे थो, अली उल मुर्तज़ा सां हसद रखे थो, हैदर करार सां अदावत रखे थो, पोइ उनखे चओ था दा तुंहिंजे दिलि में गिदड़ आहे, तुंहिंजे दिलि में ग़ैर आहे मुश्किल कुशा सां, पोइ तूं काबे ॾे मुंहुं करे निमाज़ न पढ़, छो जो काबो अली उल मुर्तज़ा जो जनम गाह आहे। जा काबे जी ज़ात, काबे जे अंदरि अली जी ज़ात जी विलादत थी आहे। ओ मूंसां मिठा दुआ कयो त अल्लाह हैदर करार जो सचो ग़ुलाम बणाए। मुंहिंजा सुहिणा, हैदर करार सां मुहबत रखण जी सची सोभ नक्शे क़दम ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं हज़रत हैदर करार जो सचो ग़ुलाम बणाए, पंजतन जे दरवाज़े जो अल्लाह ताला ग़ुलाम बणाए। अल्हम्दुलिल्लाह, असांजे ॻिचीअ में गले में पंजतन जे दरवाज़े जो तोक पियल आहे ऐं असां पंजतन खां सवाइ असांजी का बि गली कान्हे।